ये स्वार्थपर दुनिया केई कार नुहति ये केवल आखिर जन्म कांदिबा पाई लुचिक रही मो सपनर प्रेतात्मा आसिले मुझे पचारि रखुची बसबी लुचिक बसबी सपन प्रेतात्मा निश्चय श्राद्ध हांडी भात खाइबा को आसीबो पचारि मत कहीं अधा बाटे निराश कर चली गलु रे कौन मत भूली आउ का सहित संसार करुथबो आ मो बापा से तो दिन राति मोरी कथा भाभी भाभी गुमुरी गुमुरी कांदुथबे ये तो मो बापा से आज एठी मशाणी भरे सोईछ से काई की आज मोर प्रथम श्राद्ध से मो बापा श्राद्ध हांडी बाड़ी मते जगी बसी मते भी भारी भूक 4 दिन है किसी खाइने मो पाई बड़ा श्राद्ध हांडी भात मुझे निश्चय खाइबी हाँ मुझे निश्चय
बहुत मन पड़े बापा हेले घर को फेरबार मोर बाट नहीं से मारे जानिले मते मारी देबे। अरे किए अरे क्यों माने तो ते मारी देबे रे। अरे अरे बहुत कथा बापा एते कथा कहया पई मो पाखरे समय नहीं राति पाहे को अळप बाकी से मारे जानिले मते मारी देबे बापा मु आसुची बापा। अरे अरे सपन तू कौन मो सांगरे घर को जीवनी बापा घर को जीवा मो भाई विपद से सपनटा मो भाई विपद होईची बापा मु घर को जाई परिबिनी मु आसुची बापा। अरे ताले मोते तो सांगर नहीं जा रे मु आउ से कुलांगाटा पाखरे रही परिबिनी ले सांगरे नहीं जालो मु आउ बची नाइलो। तबे कुआड़े जीवो बापा रहिबो कोठी मु तो जाजा बरटाए कोठी रहउची कोठी खाउची तार किछि ठीक ठिकाना नाही तमको नै मु रखिबे कोठी बापा तमको नै मु रखिबे कोठी। ताला तू मते एठी मारी दे बापा नहीं मते एठी मारी दे जा मु बची पारिबिनी तो बिना। तुमको धैर्य धरिया को पड़िबो बापा तुमको धैर्य धरिया को पड़िबो ए नाटकर शेष दृश्य पर्यंत तुमको अपेक्षा करने को पड़िबो आ अल्प समय परे पूर्व आकाश में सिंदूरा फाटी ए दूर दिग्गल को आलोकित करिबो आ ये नाटकर समस्त पर्दा फाश हो जिवो तमे टिके धैर्य धर बापा तमे टिके धैर्य धर बापा मो रानी एबे कोठी अछि मेरे रानी एबे कोठी अछि रानी कथा पचारुच सपन रानी कथा पचारुच लो से अनेक कहानी रानी एबे कौटी से कथा अनेक कहानी लंबा कहानी मु तोते ढेर समय लागिब तोते कहबी रानी एबे कौटी से लंबा कहानी लो धन लंबा कहानी अन्याय अनति चली श्याम पंडा हाय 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 अन्याय अनति चलिब नाई जदि चलिब निया जलिब घनश्याम पंडा हाय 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 घनश्याम पंडा हाय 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 घनश्याम पंडा हाय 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 घनश्याम पंडा हाय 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 हाय
ମୁଁ ଘନଶ୍ୟାମ ପଟ୍ଟନାୟକ ଚିଟ୍ ଫଣ୍ଡ ଟଙ୍କା ଖାଇବା ମୋର ନିଶା ଗରିବ ଖଟିକିଆ ମାନଙ୍କର ପଇସାକୁ ଲୁଟ୍ କରି कंपनी अकाउंट डिपोजिट न करी निज अकाउंट डिपोजिट करी सारा जीवन ऐश करवा मोर पेशा मारिके कही दियो सेमानंको जो माने मो विरुद्ध रे नाराबाजी करूछंती डायलॉग मारूछंती मुर्दाबाद कहउछंती सेमारे जदी न होरंती सेमानको मु शूट करिबी शूट घनश्याम पंडा हाय हाय घनश्याम पंडा हाय हाय अन्य अनति चलिब नाही जदि चलिब निया चलिब घनश्याम पंडा हाय हाय घनश्याम पंडा हाय हाय घनश्याम पंडा हाय क्या कहू रे बुझल खना बाबू आउ बाल रखिबेनी सबू बाल चांची देबे आउ बाल थिबो जे सुनु पापुड़ी खाइबो बुझल खना बाबू बड़ लोक हवा को जाई कोटी कोटी टंका चिट फंड रे गरीब लोकंकु ठकी रोजगार कल सेतरो किछि नेता मंत्री को देलो आउ एबे निर्वाचन आसीबारू नेता मंत्री खसिले तमे फसिलो मारिके अरे से टंकारे मु तो केवल एकला अयस करिनी अरे तू भी साला तो अयस करी तो कोठा परे कोठा करिछो गाड़ी घोड़ा बैंक बैलेंस 100 गुण बढ़ेइछो अरे तू जदि मते फसाइबो बाल कटा छाड़ी साला कुजी नेता साजिछो आ मु जदि फसेबी ते न फसेबी मु छाड़ू निबे बाईस को क्या कहू रे मु जानी थिली तू फसिबू मते फसेइबू अनानी बापा ढेका नाଳ निज गांडी निजे संभाळ मो कथा मु बुझिबी तो कथा तू बुझू ए सोनिया बारिक अरे इटा तर्क करिवार समय नुहे रे हमको ठीक उपाय करबा को हबो माने जमति आम पछरे पड़ी जाछंती अरे उपायटा कोन चिंता कर उपाय अछि रे घना उपाय अछि एभली समय रे जो जाओ पळावती ओ जीवती ए सोनिया अवस्थाटा कोन हबो तोर अवस्था ये मो कथा मु बुझिबी तमे गुटे काम करो ये पछो बाटी जाई विदेश को पळाओ ए सोनिया पुलिस जमिति मो पछरे पड़ी जाइछे काहळ कुकुर भर पड़ी जाइछे एसपी डीएसपी आईजी डीआईजी अरे काहरी मुहरे भी निया नाही ସେମାନେ मते कुकुर भଳି खोजुचंती जेते बेले पाइबे ना काहळ कुकुर भଳି मते शूट कर देबे आ जोठी थिबे मते अरेस्ट करिबे बे अरेस्ट द्यास को क्या कहू रे एते जालकारिया काम होउछ तू कोन सिकिनु अना घना गुटे काम तो सर्टिफिकेट तो ना ताकू चेंज कर दे एपीडीपीटी करी ना चेंज करी तू ये जगह छाड़ी पळा बुझिलु नहले ये बानर सेना भଳି जेमिति मारी आस्तंती अनानी गुटे बाळ रखिबेनी चमड़ा खाली उतारी पके बापा हाँ तो ठीक कहिछु सोनिया वर्तमान परिस्थिति जो जीवती स जीवती मत एठू फेरी जावाक हम मु आसुची सोनिया बारी ओइजा तू सिना चली जीवु तोरे कुठा बाड़ी धन संपत्ति किए जगिब टिके कहि दे जाउनु ए सोनिया बारिक घन घनश्याम पट्टनायक चिट
চিট ফন্ড টঙ্কা খাইবা মরনিশা গরিব খটিকিয়া মেহনতি লোকଙ୍କ পয়সা লুট କରି कंपनी अकाउंट डिपोजिट न करी मो निज अकाउंट डिपोजिट करी सारा जीवन अयस करिबा मोर पैसा आसुची सोनिया बारिक मोरे कोठा मोरे बाड़ी मोरे गाड़ी ए धन संपद सबू तोते लागिला मु आसिबा पूर्व जदि सामान्यतम व्यतिक्रम होता है तेबे सही दिन चिन्हब ए घनश्याम पट्टनायक केते फ्यूरियस କୁମ୍ଭୀର ନେଇ ମଝି ନଈ କଲାଣି ୟାର ଚିନ୍ତା ଆହୁରି ଯାଇନି ঘনশ্যাম পট্টনায়ক হায় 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 ঘনশ্যাম পট্টনায়ক হায় হায় চিটফন্ড টঙ্কা ফেরাই দিও অন্যায় নীতি চলিব নাই যদি চলিব নিয়া জ্বলিব ঘনশ্যাম পট্টনায়ক হায় হায় ও সোনিয়া মৌসা কোন কোন সে ঘনশ্যাম পট্টনায়ক ସେ ଆଉ କ'ଣ ଅଛି ରେ ବାପା ଯାହା ତ ମାରିକି ଗଲା ଗଲା ଗୋଟେ ଝିଅ ବାହା କରି ବୋଲିକି ଜମିବାଡ଼ି ବିକି ଟଙ୍କା ଦେଖୁ ସବୁ ନେଇକି ଯାଇଛି ରେ ଉତୁକୁଳା ଗଲା ଗଲା ଯାହା କହିଦେଇ ଗଲା କହିଲା ହାଣିକି ଗୋଡ଼ ଗୋଡ଼ କରିଦେବି ମୁଁ ସେଇ ଡରରେ ଲୁଚିକି ବଇଥିଲି ପରା ତମେ ମୋ ଗାଁ ଭାଇ ଏ ଗୋଟେ ଛୁଟାଇ ପୁଅ ତୁ ଅତୁଳାଇ ପୁଅ ସେ ଭଗକା ପୁଅ ଇଏ ସଞ୍ଜୀବ ଭାଇ ପୁଅ ତମେ ତ ସବୁ ଆଇଛ ଆମେ ଗୋଟେ ନ୍ୟାୟ ନିଶିବି କରିବା ନା ও যাবি না তুমি আমার নিজর লোক তুমি হচ্ছে আমার সিলুয়া গা হ্যাঁ। ও কোন করিয়া হবে କେତେ ତୋର ଥିଲା କି ରେ বহুত କେତେ ଟଙ୍କା তো পাখাপাখি 50 লক্ষ ତୋର କେତେ ବେ 10 ଲକ୍ଷ ହଁ ତୋ ବାପ ଫୁଲ କଲ କରୁଛି ବାଲି ବେପାର କରୁଛି ରଖିଥିବ ଆଉ ତୋର କେତେ ବେ 5 ଲକ୍ଷ ବାମୁଣିଆ ପଇସା ଖାଲି ତ ଉଅଂଶୁଆ କଲେ ଆଇଲା ତୋର କେତେ ବେ 15 ଲକ୍ଷ 15 ଲକ୍ଷ ତୋ ବାପା ନଗଦ ଆଇଛି ପଇସା ରଖିଥିବ ଦେଇଥିବ ତୁ ରଖିଥିବୁ ହଉ ଯାହା ହେଇଛି ହେଇଛି ପଇସା କ'ଣ କିଆଡ଼େ ଯାଉଛି କି ବେ ସିଏ ଘନା ଗଲା ତା ସମ୍ପତ୍ତି ବାଡ଼ି ଘର ଦ୍ୱାର କୁଠା ଜଗତର ଜାନି ପଡ଼ିଛି ବେ ଆକୁ ସବୁ ଭଡ଼ା ଦେବା ସେଇ ପଇସାର ଆମେ ଭାଗ ବଣ୍ଟନ କରି ନେବା ନା ନା କ'ଣ କହୁଛ ରେ যা কো সোনিয়া মৌসা হ্যাঁ। তুমি ওটা কথা একা কইছো ହଁ তাহলে আমি সেইয়া করিবা তাহলে আমি এবে যাচ্ছি ହଁ ତୁ ବାଗେଇ କହ ସନ୍ତୁଛୁ କାହିଁକି ମୋର ତ ଗୁଟା ଗୁଆଡ଼ା ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ ହେଇ ତଣ୍ଟ ନାଗୁଛି ମୁଁ କ'ଣ କରିବି ପଳ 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 ନରେଣାଂ ନାପିତଂ ଦୂତ ମୁଁ ସନିଆ ବାରିକ ସାମାନ୍ୟ ଏଇ ବାନର ସେନା ଗୁଡ଼ାଙ୍କୁ ଗୁଡ଼େଇ ପାରିବିନି ମାରା କ'ଣ କଲୁ ରେ ନାରଣ ତମ ଜାଲରେ ଫସିବା ଲୋକ ମୁଁ ନୁହେଁ ଆଜି ମୁଁ ଏ ଚିଟଫଣ୍ଡ ଟଙ୍କା ନେବି ତାପରେ ଏଠୁ ଯିବି କିଏ କିରେ পেন্ডু অসাইদানি তো গেন্ডু আরে পান্ডু এ বৃদ্ধ বয়সে এতে তোর উদ্ধ কন্ডু চিটফন্ড টঙ্কা ন পাইলে করিদেমি গান্ডু পেন্টু কিরে পেন্টু বে শুকি গেরঙ্গ তাপড়া শুকুয়া ভଳିଆ ହେଲୁଣି କାବେ ସକାଳେ ପୁରୁ ସଞ୍ଜ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେଇ ପରିବା ହାଟରେ ବସିଲୁ ଏ ଅବସ୍ଥା ହବନି ଆଉ କ'ଣ ହବ ହଉ ଶୁଣ ପାଖେଆ ତ ଫୋନ୍ ପେ ନମ୍ବର ଅଛି ନା ହଉ ମୁଁ ଫୋନ୍ ପେ କରିଦେଉଛି ଇଏ ଟୁଙ୍ଗୁରା ହେଇ ଆମ ସନା ହେଇକି କ୍ଷୀରବାଲା ତା ପାଖରୁ ଓମ୍ପେଡ଼ କ୍ଷୀର ଆଣିକି ଗରମ କରିକି 2-4 ଦିନ ପିଇ ଶଳା ଗୁଆଡ଼ାକ ଏତେ ଛୋଟ ଖାସ ତଣ୍ଟର ନାଗୁଛି ସେ କ୍ଷୀର ପିଇନେ ତୋର ଚେହେରା ହବ ହେନେ ଟିକେ ବାଗେଇ ଯିବ ଆଉ হ্যাঁ সে শ্বাস এতে ক্ষীর নির পির কোন দেহর রহুছি ଭଳିଆ କାମ କନେ ରହିବ ନା ଆଉ ତମର ଯୋଉଟା ଶୁକୁଟି ଝିଅ ଏଲିଟେ ଅଛି ସେ ପୁରା ସବୁ ଝୁଳ କରିବ ହିନୁ ପେଣ୍ଡୁ ତୁ ମୋ ଝିଅ ଆଡ଼େ ଆଖେଇଲୁଣି ଶଳା ଏତେ ନାଳୁଆ ନା ବେ କହୁନ ତମ ଝିଅ କିସ କରିବ ତମ ଝିଅ କ'ଣ କରିବ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବ କି ତୁ ତ ବାହାରେ ଯିବା ଲୋକ ମୋ ଝିଅ ମୋ ଘର ଅଛି ତୁ ମୋ ଝିଅ କଥା ଟିକେ ଉଠେଇଲୁ ତୋର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କିଛି ନକରା ଅଛି କବେ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କ'ଣ ତୋର ତମ ଝିଅ କ'ଣ କରିବ ତୋର ଉଦ୍ଦେଶ୍ୟଟା କ'ଣ କହୁନୁ ବାହା ହେମି ମେନ୍ ଖଞ୍ଜ ତୁ ରଖିଛୁ ଏତେ ଘାଣ୍ଟୁଛି କାହିଁକି ୟାର ଗୁଡ଼ ରହସ୍ୟ ଅଛି ଇଏ ମୋ ଝିଅକୁ ବାହା ହବ
আচ্ছা যদি বাহা হবু তোমার জয়ী হবু চিটফন্ড টঙ্কা যেতে পাইবা কথা সুঝি দেবা আর কোন আগে তুমি মোর শ্বশুর হব হ্যাঁ। বাপা হ্যাঁ। বাপা মোক কলি হ্যাঁ। এই প্রণাম হ্যাঁ। কলি তো 2200 কুটিয়া କି ତାମସା ଲାଗିଛି ଆଜି ଆଜିକୁ 4 ଦିନ ହେଲା ମୁଁ ଫୋନ୍ କରୁଛି ମୋ ଫୋନ୍ କାହିଁ ଉଠାଉଛନ୍ତି ନା ଟଙ୍କା ପଠେଇବାର ନାଁ ବି ଧରୁଛନ୍ତି ଯଦି ପାଠ ନ ପଢ଼େଇ ପାରିବ ତାହେଲେ ମୋତେ ବିଦେଶ ପଠାଉଥିଲ କାହିଁକି আরে ভাই তু কেতবেଳୁ আসিলুনি ঘর ভিতরু ন যাই বাহারে ঠিয়া হই এমতি কাହା ଉପରେ বিরক্তি হউଛୁ ରାଗିବିନି ଆଜିକୁ 4 ଦିନ ହେଲା ମୁଁ ଫୋନ୍ କରୁଛି ମୋ ଫୋନ୍ କାହିଁ ଉଠାଉଛନ୍ତି ନା ଟଙ୍କା ପଠେଇବାର ନାଁ ବି ଧରୁଛନ୍ତି আরে ভাই হুয়ে তো টঙ্কা যোগাড় করি পার নথিবে তা ছড়া তু তো আম অভাব সংসার কথা জানিছু এইথিরে সে কাম করিবাকু যাউছন্তি কেবল তোরি পাঠ পড়াইবা পাই ও আমু মানক মুহরে আহার দেবা পাই କେବେ ଆଉ ପଠେଇବେ କ'ଣ କଲେଜରୁ ତଡ଼ା ଖାଇସାରିଲା ପରେ তু বিরক্তি হো না ভাই রাগিলে কোন সবু সমস্যার সমাধান হয়ে যাব জানিছু ভাই বড় ভাই কর না ব্রেন টিউমর সেই রোগীণা দেহরে সে কাম করিবাকু যাউচন্তি কেবল তোরি পাঠ পড়াইবা পাই ଆଉ ଆମମାନଙ୍କୁ ଘର ଚଳେଇବା ପାଇଁ এইটা তো বড় ভাইଙ୍କର কর্তব্য আর সে করিবনি তো আর কে করিবে କୋଉ କର୍ତ୍ତବ୍ୟ କଥା କହୁଛୁ କୋଉ କର୍ତ୍ତବ୍ୟ କଥା ତୁ କହୁଛୁ କେବେ ବୁଝିଛୁ କ'ଣ ଖାଉଛନ୍ତି କ'ଣ ପିନ୍ଧୁଛନ୍ତି କେମିତି ସେ ଚଳୁଛନ୍ତି ଜାଣିଛୁ ଭାଇ ଡାକ୍ତର କହିଛନ୍ତି 2 ମାସ ଭିତରେ ଅପରେସନ ନ କଲେ ଭାଇ ଆଉ ବଞ୍ଚିବେନି ରେ আর একথা শুনি ଆମେ ସମସ୍ତେ ଭାଙ୍ଗି ପଡ଼ିଛୁ আর ভিতরে মু তো ডাক্তার সব চাকরি পাই সারিথি ভাইଙ୍କ অপারেশন মু নিজে করে দেবি ତମ ତୁଣ୍ଡ ସୁତୁଣ୍ଡ ହଉ ଭଗବାନ କରନ୍ତୁ ତମରି ହାତରେ ତମ ଭାଇ ଭଲ ହେଇଯାଆନ୍ତୁ କେମିତି ডাক্তার হেলে তো মু ভাবুছি মো পাঠপড়া কেবে বি কমপ্লিট হই পারিবনি আরে কিয়ে কহিলা তো পাঠ পড়া কমপ্লিট হই পারিব আরে তোতে পাঠ পড়ি ডাক্তার করি বলি আরে মো জীবনটাকে পুরা মু বাজি লগাই দেইছি কেমিতি পাঠ পড়িবি কেমিতি ডাক্তার হেবি কলেজ ফি 70,000 টঙ্কা হস্টেল ফি 1.5 লক্ষ টঙ্কা বাকি ଆଉ ହଷ୍ଟେଲ ଇନଚାର୍ଜ ଟଙ୍କା ନେବା ଦିଲେ ମୋତେ କଲେଜରୁ ବାହାର କରିଦେଲେ ଏ ପରିସ୍ଥିତିରେ ମୁଁ କ'ଣ କରିବି ମୁଁ କିଛି ବି ଭାବି ପାରୁନି আরে আসিছু মানে টঙ্কাটা নেইকি ଯିବୁ বহু অনুরোধ করি মালিকଙ୍କୁ 2 লক্ষ টঙ্কা মু সুধকু আনিছি মো মুন্ডটা অপারেশন হবা পাই তু তো 2 মাস পরে ডাক্তার হই ଯିବୁ ଆଉ 2 মাস পরে তু মো মুন্ডটা অপারেশন করে দেবু কিছু অসুবিধা হবনি ଭାଇ ରାତି ଅଧରେ ତମେ ଯୋଉ ମୁଣ୍ଡ ମୁଣ୍ଡ କହି ଚିତ୍କାର କର କେହି ଅନୁଭବ କଲେ ବି ମୁଁ ଅନୁଭବ କରିଛି ତେଣୁ ତମର ଅପରେସନଟା ଆଗ ହବା ଦରକାର আরে পাগলা আজি মো মুন্ডটা অপারেশন নহলে 2 মাস পরে তো হব হেলে মো ভাইর জীবনটা বেকার হয়ে গলে তা ভবিষ্যৎটা অন্ধার হয়ে যাব রে মো মুন্ডর যন্ত্রণা মু সহিবি রে হেলে মো ভাইর ভবিষ্যৎটা নষ্ট হয়ে যাব একথা মু সহি পারিবিনি রে ଭାଇ ତମେ ନିଜେ ସୁସ୍ଥ ରହିଲେ ତ ଏମାନଙ୍କୁ ମଣିଷ କରିବ ତମେ ନିଜେ କାମ କଲେ ତ ରୋହନକୁ ପାଠ ପଢ଼େଇବ ଆଉ ଆମମାନଙ୍କୁ ମୁହଁରେ ଗୋଟେ ଆହାର ଦବ କେତେ ଦିନ ଏମିତି ନିଜ ଦେହର ଯନ୍ତ୍ରଣାକୁ ଦେହରେ ମାରି ତମେ ଏମିତି କଟି ଚାଲିଥିବ ତୁ କାହିଁକି ବ୍ୟସ୍ତ ହଉଛୁ 2ଟା ମାସ ତ ଚାହୁଁ ଚାହୁଁ କୋଉଦିନ ଚାଲିଯିବ ରୋହନଟା ଡାକ୍ତର ହେଇ ଫେରିଲେ ନିଜ ହାତରେ ସେ ମୋତେ ଅପରେସନ କରିବ ଏ ରୋହନ କାହାରି କଥା ଶୁଣିବା ତୁ କେବଳ ପାଠ ପଢ଼ି ଡାକ୍ତର ହ ମୋର ସବୁ ଆଶା ସ୍ୱପ୍ନ ପୂରଣ କରି এই ଟଙ୍କା নে ଭାଇ ତମେ ମୋ ପାଇଁ ଯେତିକି ତ୍ୟାଗ କରିଛ ମୁଁ ତମ ଋଣ କେବେ ବି ସୁଝି ପାରିବିନି ଏ ଯମୁନା ଏ
ଆରେ କେତେବେଳୁ କେତେ ରାସ୍ତା ଦେଇ ଆସିଲାଣି ଯାଅ ଯାଅ ତା ଖାଇବା ବ୍ୟବସ୍ଥା କର ଯାଅ ହଉ ଠିକ ଅଛି ଆସ ରୁହ ଘର ଭିତରକୁ ଆସ ଆରେ ଆସ ଏ ଭାଇ ତୁ କେତେବେଳେ ଆସିଲୁ ହେଇ ଦେଖ ଆସିଗଲା କଲେଜ ପଢୁଆ ବ୍ରିଲିଆଣ୍ଟ ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟ এইখানে স্টাইল মারিকি কলে কলে কইব ভাই মো পাই কেবে স্কুটি আনিব যে ଭଲ ହେଇଛି ମୁଁ କଣ ତୋ ଭଳିଆ 10 ଥର 4 ଥର ଫେଲ ହେଇଛି ନା କଣ ମୂର୍ଖ କୋଉଠିକାର এই র র র র র মু কোন জাননি কি করোনা পিরিয়ড রে কপি করি পাস করি গলি বলি ফুটানি মারছে ফুটানি ଏ ଭାଇ ସ୍କୁଟି ଆଣିବ କହିଲ ଆଣିବ କହି 6 ମାସ ହେଇଗଲା ହେଲେ ଏ ଯାଏ ଆଣିକି ଦେଲନି ର ର ର ର ର মু তো পাই গোটে বুলেট ঠিক করছি বুলেট এ বুলেট ধরি এ শিমুলিয়া জুড়িঙ্গিয়া সারা ফট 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 ডাকি বলি হ্যালো ভাই তো ভଳି অন্ড্রা চন্ডি কি কোন স্কুটি মানিব ভাই কে চিড়াউছি কেম দেখিলো ভাউজ হ্যাঁ কে ভাউজ দেখিলো সে কেম চিড়াউছি দেখিব নাই ওহো এ জীবন আরে এসব কোন হচ্ছে কইলো মু দেখুছি তাকো সাঙ্গ ন লাগিলে তম জমা ভাত হচ্ছে মনি ভাই ভাই কোন খাଇବା ବ୍ୟବସ୍ଥା କରୁ ଯା ଯା ଭିତରୁ ঠিক আছে আসির ভাই আ তো পাই মু খাইবা রাখছি ଦି ଜଣ ମିଶି ଖାଇବା ଆ রানী রানী লো মো সোনা ভন্টা পরা মো পাই টিকে শুকুয়া পুড় দেবু সাঙ্গ হই পখাল খায় ঢের দিন হেলা খাই নাতি ভাই আসি পরা যা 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 মো ভন্টা ଛେନା ଗୁଡା ବାଜିକି ଦେବି କିଛି ଦେଇ ପାରିବିନି ମୁଁ কোন কইলু মো ভন্টা পরা টিকে କାହାକୁ রাজি କିଛି ଦେଇ ପାରିବିନି অনানি দেবি দে ধরি আরে রে যা তো সাগরে মোর আজিটু কথা হবা নাই তো সাগরে মোর আজিটু কটি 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 রসুনা রসুনা মসুনা ভৌণী তুলসী গলে মনমালিনী রসুনা রসুনা মসুনা ভৌণী তুলসী গলে মনমালিনী রাগিনী ঋষিবুনি মসুনা ভৌণী ঝুমতানা তানা ঝুমতানা ঝুমতানা তানা ঝুমতানা ঝুমতানা তানা ঝুমতানা ঝুমতানা তানা ঝুমতানা ମୋର ସୁନା ଭଉଣୀ ମୋ ଦେହର ଛାଇ ଆସିଲ ଯଦି ଝଡ଼ ବତାସ ଅଲଗା ହବା ନାହିଁ এই ঘর লাগে মନ୍ଦିର ସରର ଠାରୁ ସୁନ୍ଦର এই ঘর লাগে মন্দির ସରର ଠାରୁ ସୁନ୍ଦର କେମିତି ରହିଥାଉ ଆମ ବନ୍ଧନ ଝୁମତାନା ତାନା ଝୁମତାନା ଝୁମତାନା ତାନା ଝୁମତାନା ଝୁମତାନା
सबु टंका तो तुम रोहन को दे देल ताहले तुम मुंड ऑपरेशन हम केमिति सब बड़े तुम केवल भाई मान कथा भावुच केबे हेले तो थोड़े तुम निज कथा भाव आज जदि तुम किसी ताहले मो अवस्था कौन हम कहल ए जमुना तू कहीं व्यस्त होचु कहलु अरे तोते छाड़ी मु कोन एते शीघ्र जाई पारुची तू जेमिति मोर सेवा जत्न करूचु ना जम भी आसवा को 10 थर चिंता करिवो तू पुरा ए जुगरे सती अनुसया थाओ कथा कहि तुम एमिति मत फुले देबा को चेष्टा करनी कहीं न जानिले भी मु के तो ठीक चलीछि राति सारा मुंड को धरी तुम से केते जंतुणा सोउछ मु सत कहूची तमर ये जंतुणा देखि मु जमा सही पारुनी जमा सही पारुनी मु जदि सही पारुची तू सही पारिबुनी काई की ए जमुना बापा को देइतिबा कथा तू कोनी एते शीघ्र भूली जिबी मोला बेले बापा को देइतिली कथा देइतिली जीवनर जिति झड़ झंझा आसु कष्ट आसु केबे भी मो भाई मानक मनरे दुख देबिनी तू कह जमुना केबिति भूलिबी ए कथा केबिति आ मो प्रतिश्रुति विवाह वेदने मत दैतिबा से प्रतिश्रुति सेटा कोनतले पानी रे ओगारो केवल तमरी मुह को चाहे गर्भ धारण करिबारे क्षमता ताई मत केवल पिला मानक पई मो निजको बंध्या सजेई दे बाहाघर ठारू आज पर्यंत केबे भी हेले तुम पाखर स्वामी सुख मु चाहिनी हेले मु सत कहूची आज यदि तुमर किसी जाए ताहले मो सखा सिंदूर कहरे मु केबे भी बंची पारिबिनी केबे भी बंची पारिबिनी ए जमुना आलो कांदुचु काहेकि ए देख मो आखि की देख मो आखिर लुह गुड़ाक केमिति सुखी जाइछि देखि पारुछु ये स्वार्थपर दुनिया केई कार नुहति ये ठीक केवल आखिर जन्म कांदिबा पाई संसार ए पारी से पारी स्वार्थ दिए गोते संपार करवारी संसार ए पारी से पारी स्वार्थ
ମୁଁ ଆରେ ମୁଁ ଘରୁ ବାହାରିବା ପୂର୍ବରୁ ମୋ ଜୋତାଟାକୁ ପଲିସ କରି ଚକାଚକ କରିଦେବ ବୋଲି ସକାଳ ପୁର କୋଉଠି ମାରୁଥିଲୁ ବେ କୋଉଠି ମାରୁଥିଲୁ? ବାପାଙ୍କ ଦେହ ଭଲ ନାହିଁ, ତାଙ୍କୁ ଟିକେ ଔଷଧ ଜଳଖିଆ ଦେଇ ଆସୁ ଆସୁ ଲେଟ୍ ହେଇଗଲା। ଶୁଣ ତୁ ବ୍ୟସ୍ତ ହେଲା, ମୁଁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ତୋର ସଫା କରିଦେଉଛି। ମୁଁ ଯାହା ଦେଖୁଛି ତୁ ଶଳାଟି ଗୋଟେ ସୁପର ମାରୁଆ। ତତେ ମାଡ଼ ଦରକାର, ତତେ ରୀତିମତ ମାଡ଼ ଦରକାର। ମାର ସୁମନ, ଆରେ ଶୁଣ, ଯଦି ମୋର କିଛି ଭୁଲ ହେଇଛି ତାହେଲେ ତୁ ମତେ କହ, ଯେତେ ପାରୁଛୁ ସେତେ ଗାଳି ଦେ, ହେଲେ ତୁ ମତେ ବାରଣ୍ଡାରେ ସୁମନ ତୋର ପାପା ହବ, କାରଣ ମୁଁ ତ ବଡ଼ ଭାଇ। ବଡ଼ ଭାଇ? এইটা ମୋ ବଡ଼ ଭାଇ, ସତେ ଯେମିତି ମା ପେଟର ଭାଇ। ଆମ ବୁଢ଼ା ତତେ ଆମ ଘରେ ଆଣି ଆଶ୍ରୟ ଦେଇଥିଲେ, ତୁଟା ମୋ ବଡ଼ ଭାଇ ନୁହଁ, ତୁ ହଉଛୁ ଗୋଟାଏ ଜାରଜ। କଣ କହିଲୁ? କଣ କହିଲୁ ମୋ ସପନକୁ? ସେଇଟା ଗୋଟାଏ ଜାରଜ। ଶଳା ବୁଢ଼ା, ଏ ତୋର ଏତେ ସାହସ, ତୁ ଆଜି ମୋ ଉପରକୁ ହାତ ଉଠେଇ। ନାଇଁ ସୁମନ ନାଇଁ, ମୁଁ ତତେ ହାତ ଧରୁଛି, ତୁ ବାପାଙ୍କ ଉପରକୁ ହାତ ଉଠାନରେ ତୋର ପାପ ହବ। ଏ ବୁଢ଼ା, তোর এতে সাহস, তুই ମୋ ଉପରକୁ ହାତ ଉଠେଇ ଦେଲୁ। ଆଣିବି ତତେ ଆଜି ମତେ ହାତ ଉଠେଇ ମାରୁ। ଆରେ ତୁ ଗୋଟେ ମଣିଷ ନା ପଶୁ? ଗୋଟେ ଦେବତା ସମାନ ବାପାଙ୍କ ଉପରକୁ ତୁ ହାତ ଉଠେଇ ପାରିବୁ? ତୋତେ ଟିକେ ଖରାପ ଲାଗୁନି? ଆରେ ତୋର ଟିକେ ଲାଜ ସରମ କିଛି ନାହିଁ? ତୁ ଦେବତା ସମାନ ବାପାଙ୍କ ଉପରକୁ ହାତ ଉଠେଇ ପାରୁଛୁ? ମାରୁନୁ, ମାର, ତୋ ମନ ଖୁସି ହେଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମାର ସୁମନ, ତୋ ମନ ଖୁସି ହେଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମାର। আরে টিকিটা ହେଇଥିଲୁ ତୋ ମା ତୋତେ ଛାଡ଼ି ଚାଲିଗଲା, ଏଇ ହାତରେ ତୋତେ ପାଳି ପୋଡ଼ି ପୋଷି ମଣିଷ କରିଛି ରେ, ଏଇ ହାତରେ ତୋତେ ପାଳି ପୋଷି ମଣିଷ କରିଛି। ଜ୍ୱର ବାଉଳରେ ରାତିରେ ବିଳି ବୁଲାଉଥିଲା ବେଳେ ତୋରି ସେଜ ପାଖରେ ରାତି ରାତି ଅନିଦ୍ରା ହେଇ ରହିଛି ରେ, ତୋରି ହାତ ଧରି ମୁଁ ଚଲା ଶିଖେଇଛି ରେ, ଆଉ ତାରି ପ୍ରତିଦାନ ଦେବାକୁ ଯାଇ ତୁ ମତେ ମାରିବୁନି ତ ମାରିବ କିଏ? ମାର, ତୋ ମନ ଖୁସି ହେଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମାର, ସବୁ ସେଇ ଭଗବାନ ଦେଖୁଛନ୍ତି ରେ, ସବୁ ସେଇ ଭଗବାନ ଦେଖୁଛନ୍ତି। ତମେ କାନ୍ଦନି ବାପା, ତମେ ମନ ଦୁଃଖ କରନି। ଏ ପିଲାଟା ଯଦି ଏମିତି ପିଲାଳିଆମିରେ କ'ଣ ଭୁଲ କରିଦେଇଛି, ତାକୁ ତମେ କ୍ଷମା କରିଦିଅ ବାପା, ତାକୁ ତମେ କ୍ଷମା କରିଦିଅ। ମତେ କ୍ଷମା କରିବା କିଛି ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ। ମୋ ମାଲଟା ମତେ ଦେଇଦିଅ, ମୋ ବାଟରେ ମୁଁ ଚାଲିଛି। ନା, ଗୋଟେ ହେଲେ ଟଙ୍କା ଦେବିନି, ଏବେଠାରୁ ନିଜେ ରୋଜଗାର କରି ଖର୍ଚ୍ଚ କର, ଗୋଟେ ହେଲେ ଟଙ୍କା ତତେ ଦେବିନି। ଶଳା ବୁଢ଼ା, ରିଟାୟାର୍ଡ ହେଲା ପରେ ସବୁ ତକ ଟଙ୍କା ମୁଣ୍ଡ ତଳେ ଦେଇ ଶୋଇଛି, ଟଙ୍କା ମାଗିଲା ବେଳକୁ ମତେ ଦଉନୁ। ଏଇ ଟଙ୍କା ଦେବିନି। ଆରେ ଶଳା ମଲା ବେଳେ କ'ଣ ଏ ଟଙ୍କା ନେଇ ତୁ ମୋ ଛାଣିକି ଯିବୁ? ଏ ସବୁ ଟଙ୍କା ମୁଁ ମୋ ପୁଅ ସପନକୁ ଦେଇଦେବି, ଗୋଟେ ଦେବିନି। ମାରିଦେବି। ଜୀବନରୁ ଏଇଟାକୁ ମୁଁ ମାରିଦେବି। କୋଉଦିନ ମୋ ମୁଣ୍ଡକୁ ଯଦି ପୋକ କାମୁଡ଼େ, ତାହେଲେ ଭାତରେ ଦାନାଦାର ବିଷ ଦେଇ এইটাকে যে বুঝিনো পাই କରିଦେବି। আরে বাড়িতে যদি ମୁଁ ମରିଗଲେ ତ ମନ ଶାନ୍ତି ହବ, ତାହେଲେ କୋଉଦିନ କାହିଁକି? ତୁ ମତେ ଆଜି ମାରିଦେଲେ ସୁମନ, ତୁ ମତେ ଆଜି ମାରିଦେ। না রে সপন, আরে তু মো ধন রে, আরে তু মো আখির জ্যোতি রে, তোর যদি কিছু হুয়ে বুড়াটা বঞ্চি পারিবনি রে। ମୁଁ କ'ଣ କରିଥାନ୍ତି ବାପା? ମୁଁ ଯଦି ମରିଗଲା ପରେ ଏ ଘର ଶାନ୍ତି ଫେରି ଆସିବ, ତାହେଲେ
ମୁଁ ମରିଯିବା ସଠିକ ବାପା, ମୁଁ ମରିଯିବାଟା ବହୁତ ଭଲ। আরে এটা কোলা অঙ্গারটা শাস্ত্র কইছি অঙ্গার শত ধৌতেন মলিনং নমোচ্যতে। এইটা কোলা অঙ্গারটা ইয়াকু ক্ষীর সাকরে যেতে ধুইলে মধ্য এ অঙ্গারত্ব জীবনী কি এবে চকচক। ହଁ ମୁଁ ଗୋଟେ ଅଙ୍ଗାର କ୍ଷୀର ସାକରରେ ଧୋଇବା ଆଦୌ ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ। ମୋ ଟଙ୍କାଟା ଦେଇଦିଅ, টঙ্কা দেবি ମୋ ବାଟରେ ମୁଁ ଚାଲିଯିବି। তু মারি মারি মতে মারি দেলে বি মু তোকে টঙ্কা দেবি না। ଏ ଶଳା ବୁଢ଼ା ସୁପର ମାଡ଼ୁଆ, ଏ ଶଳା ମାଡ଼ ଖାଇବାର ୟାର ଅଭ୍ୟାସ। ତମେ ତାକୁ ଟଙ୍କା ଦେଇଦିଅ। ନିଶ। କାହିଁକି ଘରେ ଅଶାନ୍ତି ରିଟାୟାର ହେଲା ସବୁ ତକ ଟଙ୍କା ମୁଣ୍ଡ ତଳେ ଦେଇ ଶୋଇଛି, ଆଉ ଟଙ୍କା ମାଗିଲା ବେଳକୁ ମତେ ମନା କରୁଛି। ଏ ଶଳା ବୁଢ଼ା, ସକାଳପୁର ମୁଁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମଦ ମୁଁ ପିଇନି, ଏସବୁ ମୋ ମାଇଣ୍ଡ ବି କାମ କରୁନି। ଟଙ୍କା ନଦେଲେ ମୁଁ ଯଦି ମଦ ନ ପିଇବି নিজে রোজগার করিবি তাহলে ঘরে ମୁଁ ପ୍ରଳୟ କରିବି। যা করছু কর। ପ୍ରଳୟ। ଆରେ ଶୁଣ, ଆରେ ତୁ ସେ ମଦ ଗୁଡାକ କାହିଁକି ପିଉଛୁ? ଆରେ ସେଗୁଡାକ ପୁରା ଜହର ପିଇଲେ ତ ଦେହ କ'ଣ କ୍ଷତି ହବନି? ତୁ କାହିଁକି ସେ ମଦ ଗୁଡାକ ପିଉଛୁ? ବେଇ ମଦ କେବେ ପିଇଛୁ? ନା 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 ମଦ କେବେ ପିଇଛୁ? ମଦ ପିଇଥିଲେ ସିନା ତା ମଜା ଜାଣିଥାନ୍ତୁ। ମଦ ତ ଜୀବନରେ ପିଇଲୁ, ତା ମଜା ଜାଣିବୁ କେମିତି? ମଦ ପିଇ ଦେଖିବୁ ମାଇଣ୍ଡଟା ପୁରା ଫ୍ରେଶ ହେଇଯିବ। ଫ୍ରେଶ ଫ୍ରେଶ। हाँ हाँ तू मद भी तो माइंड की फ्रेश कर दे, तो माइंड की भी तू झकास कर दे। आओ कहा को से सद्बुद्धि दवा दरकार नहीं। ଆରେ ଟଙ୍କା ଦେଲେ ପିଇବି ନା କେମିତି ପିଇବି? टंका देमी तू मारी दे कि मारी देले मध्य सुमन मु तोते गोटे टंका देबी। ବାପା जा ହେଇ जाऊ बोझ हबो ମୋ ଡାଡି ना ମାଇଣ୍ଡ ୟୋର ଫାଦର ଟଙ୍କା ଦିଅ ନା। ना गोटे टंका देबिनी। ଏ ଶଳା ବୁଢ଼ା ପରମ ଗାଲୁଆ ଅଛି ଆଉ ଏ ଶଳା ମାଡ଼ ଖାଇବା ୟାର ଅଭ୍ୟାସ ଅଛି ଆଉ। ଟଙ୍କା ଦବ ନହେଲେ ଶଳା ମୁହଁକୁ ରଗଡ଼େଇ କେବିବି। ଶୁଣ ବାପା, ତମେ ତାକୁ ଟଙ୍କା ଦେଇଦିଅ ना ବାପା। ना सपन टंका दवा कथा मते कहना, मते से मारी जो को मारी दो ଶଳା କି मु किंतु ବୁଦ୍ଧିବେ गोटे ୟାର। टंका देबिनी। କେତେ ସାକ୍ରିଫାଇସ୍ କରୁଛି ଦେଖ। ମାନିବାକୁ ପଡ଼ିବ ତ ବୁଦ୍ଧିକୁ ମାନିବାକୁ ପଡ଼ିବ, ତାରିଫ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ବୁଝା ବୁଝା ବୁଢ଼ାକୁ ଭଲ ଭାବରେ ବୁଝା, ସେ ମୋତେ କିଛି ଟଙ୍କା ଦଉ। ବୁଝା ବୁଝା ଭଲ ଭାବରେ ବୁଝା। ବାପା ଏଇ, ଟଙ୍କା ଦେବିନି। କ'ଣ ହେଲା? ତମକୁ କ'ଣ ଏ ଘର ଅଶାନ୍ତି ଭଲ ଲାଗୁଛି? ହବ ତମେ ତାକୁ ଟଙ୍କା ଦେଇଦିଅ। କ'ଣ ହେଲା? ଟଙ୍କା ଦବନି? ବାପା ଆରେ ତମକୁ ଏତେ ରିକ୍ୱେଷ୍ଟ କରୁଛି, କାହିଁକି ସେ ମୁଣ୍ଡ ତଳେ ଟଙ୍କା ଗୁଡ଼ିକ ଦେଇକି ଶୋଉଛ କହିଲା? ମତେ ଦେଲେ କିଛି ମୁଁ ମଦ ପିଇବି। ନାଇଁ ମୁଁ ଟଙ୍କା ଦେବିନି। ଦବୁନି? ନା ଏ ଶଳା ସୁପର ମାଡ଼ୁଆ ଏ ବୁଢ଼ା ଆଉ। ମାଡ଼ ଖାଇବ ଆଉ ମାଡ଼। ଶୁଣ ଏ ବୁଢ଼ା ପ୍ରତି ମୋର ଦୟା ମାୟା ମମତା କିଛି ବି ନାହିଁ। ମୁଁ ଚାହେ ଟଙ୍କା। ଟଙ୍କା ନଦେଲେ ମୁଁ ଏ ଘରେ ପ୍ରଳୟ କରିବି। ପ୍ରଳୟ କେବଳ ୟା ଆଖିର ଜନ୍ମ କାନ୍ଦିବା ପାଇଁ। ସମୟ ବାଟ ବଦଳାଏ, ବାଟଇର ପରିଚୟ ବଦଳାଇ ଦିଏ। বাট বদলায়, বাটইর পরিচয় বদলাই দিয়ে। নিজর তপি কলারে পর কেমিতি ভুলিলা সে দেহ ডর। জীবন এঠি হায়, জীবন তো এঠি হায়, দিয়ে আখি রঞ্জন
जल प्रवाह पावितस्थले लंबितां भुजंगं कमालिका चण्डताण्डवं तनोतु नः शिवः जल प्रवाह पावितस्थले लंबितां भुजंगं कमालिका मारो मते आहुरी मारो मारू मारू मते लाश सजेइले भी तमे माने सत्यर सुर को केबे हत्या करि पारिबो तमर सब कला कारनामा दिने ना दिने पदा को आसीबो आ एटा होछि ध्रुव सत्य शिव अनुवाद ठोको शैतान ठो जादा शिव भाई सांबादिक भलरे आम कथा मान भाई सांबादिक आम कथा मानिले तो कलमर शाणी तस्मटा को निज पकेट रे चापी रख टंका पाइबु टंका अंध परि बंचिबो कौन भाविच टंका देई मो फाटीटा को चुप कर दबो चाप पकई ए सांबादिकटा को निज अख्तियार को नहीं आसब पारिबनी पारिबनी तमे माने बरं तम मानकर ये दिवा स्वप्न रे रही जीव ओए कारुआ सांबादिक तो तू भाबिଛୁ ସତଟା କୁ ଛାପି ଦେବୁ ସମାଜଟାକୁ ସୁଧାରି ଦେବୁ ତ ଶୁଣ ତ କଲମର ସବୁ କାଢି ରକ୍ତ ଛୁଟା ହୋଇ ତ ଦେହକୁ ରକ୍ତ ରଞ୍ଜିତ କରିଦେବ ହଁ ଶୁଣ ଆମ କଥା ମାନ ବାଟକୁ ଚାଲିଆ ए आइनो दला कौन भाविछु हाँ तू टंका खाई सत को मिछ और मिछ को सत कर दउछ बोली ए सांबादिकटा विषया अरे तमरी मानक परी कला कोट पिंदा उकिल मानक पाई ये समाज रे अन्याय दुर्नीति लुंठन बलात्कार हु हु बढ़ी चली ओए कारुआ सांबादिक अटकी गलु काईके जते बेले कल तो कलमर काहीटा सरी जाउची भाई सांबादिक ओ पाई गोलटा रास्ता हम सो सालेस करिबो ना टंका नहीं मरिबो भाई तम मानक सह सालिश करबा अपेक्षा मरी जीवा 100 गुण भल भाई सांबादिक अरे पिला माइकिना का कथा भाबे अब तू छोटा मरी गले तो माइकिना टा बेसहार पलटि जीवो तो पिला गुडा को अनाथ होई जीवो तथापि मु कहिबी पछ गुंचा नहीं वीर जातके नमरे केमे से पुराण आतंकी वो सत्य पाखरे गांधी गोपबंधु सुभाष बोस भी हार मानि जिवे हम कथा कहया बेल को सुनुनु सा घना घुसुरियार चांगुटा पातिले ए शिवा गुंडार रक्तटा गरम हबा आउ से शिवा गुंडार रक्त गरम हेले तो दिल्ली बंद जीवो हराम दादा तू मरी बुरे मरिबो ए देख सही घना घुसुरिया ए देख हाँ घना घुसोरिया जाति रे सबाखिया मणि सहणे पाउडर बिके और से पाउडर बिका पैसा रे बिंदास से नाचे खाली ताथेया
ଉପରବାଲା ଆଜି କାହାର କାଲ ପୁରିଲା ରେ କୌନ ସାଲା ଏ ଘନାସ ଘୁଷୁରିଆ ସହିତ ବାଜି ମାରିଲା ବେ এই শালা ৮,০০০ টঙ্কা কিয়া সাংবাদিকটা এই শালা ৮,০০০ টঙ্কা সাংবাদিকটা সবু ধন্দা ফার্স্ট পেজে ছাপি আমাকে বরবাদ করিବାକୁ हे ऊपर वाला अरे देख रे देख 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 ए संवादिता को एंता बुद्धि काहे की देलो रे ए साला घना घुसरिया सहित पंगा नेछि माने तार तो कालो पुरिला रे ଓ ତୁ ତାହେଲେ ସେଇ ଘନା ଘୁଷୁରିଆ ଯେ ଏ ସହରରେ ଆତଙ୍କ ରାଜ୍ୟ ସୃଷ୍ଟି କରିଛି ଯୁଗ ପୁଷ୍ଟିକୁ ପାଉଡର ଦେଇ ନିଶାସକ୍ତ କରି ସେମାନଙ୍କର ଜୀବନକୁ ବର୍ବାଦ କରିଛି ए ऊपर वाला अरे देख रे देख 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 ए साला संवादिकटा एंता केंता बोइला रे ए संवादिक तो हमारा सब धंधा को जानी सारी लोणी ए संवादिक हमारा साथ हाथ मिला दे रे बिंदा से बंसेबो लाख लाख टंका गणिबो टंका सुंदरी सुंदरी माइकिना मानकु नहीं होटल ओएस करिबो ए ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ ବରଂ ତ ଲୋକମାନଙ୍କୁ କହ ମତେ ଏଠାରୁ ଯିବାକୁ ଦେବେ हे ऊपर वाला अरे देख रे देख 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 ए साला संवादिता एंता केंता बोइला रे ए संवादिक तू हमर दोस्त अछुरे दोस्त कह अरे ठंडा पीबो ना गरम पीबो अरे लाख लाख टंका गणिबो ना गोरी गोरी माइकिना मान के होटल गिला करिबो कह रे संवादिक कह ବୁଝିଲ ବସ୍ ଏ ଛୁଆଟାକୁ ଯେତେ ବୁଝାଇଲେ ଏ ଛୁଆଟି ଜମା ବୁଝୁନି हे ऊपर वाला अरे देख रे देख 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 ए शिवा एइटा हम धंदा सब जानी सारलाणी तेणु मु देखिबाकू चाहे ए सालाटा केमिति मर्दांगी अछि अरे ए शिवा जा तारका मोटा बढ़े देबे এই বସ୍ ମୁଁ ଆଜି ମଣିଷ ମାରିବି ନାହିଁ ମଣିଷ ରକ୍ତରେ ହୋଲି ଖେଳି ଖେଳି ମୁଁ ବହୁତ ପାପ କରିସାରିଲିଣି ପାଉଟା ବେପାର କରିବା ପାଇଁ ମୁଁ ଜମା ବି କେବେ ମନା କରିବିନି ହେଲା ମଣିଷ ମାରିବା କଥା କେବେ ମୋତେ ମନା କରିବନି हे ऊपर वाला अरे देख रे देख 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 এই সালা শিবাটা কৌ দিন অশোক সম্রাট পরি চণ্ডাশোকর ধর্মাশোক হেলানি রে হে শিবা আরে মো কথা মান এইটা বাহারକୁ চালিগলা পরে ଆମ ଧନ୍ଦାକୁ ସବୁ ମାନ୍ଦା କରିଦେବ ଆମେ ସମସ୍ତେ ଭିକ ମାଗିବାରେ ଭିକ ଭାଇ ବସ୍ ଆଜି ମନା କରିଛି ମାନେ ସେ ମଣିଷ ମାରିବନି এই ଶଳା ଉକିଲକୁ କୁହ ସେ ଆଜି ତୁ ମଣିଷ ମାର ও শিবা সবু জীবনের জন্দাটি ভাই মারিনি মু আজ সাংবাদিকটাকে মারিবে हे ऊपर वाला अरे देख रे देख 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 अरे ए शिवा तू जदि एटाकू न मारुछु हमें सब विविक मागिबारे हे बाबू हे बाबा हे भाई हमको मुठे भिक दियो रे हमें टिके मटन बिरयानी खाइबो 3 दिन हला हमें टिके आइसा पाइनो हे माँ हे भौणी अरे मुठे हमको भिक दियो रे हमें गोटे BMW कार चढ़ीबा एठू सेठू जाई भिक मागिबा को हमको कष्ट होउची तू कोन या चाहूछु शिवा हाड शिवा ଶିବ ଆଜି ମନା କରିଛି ମାନେ ମଣିଷ ମାରିବନି हे ऊपर वाला अरे देख रे देख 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 अरे शिवा ए घना घुसरिया भी एते को चा खिलाड़ी नुहेबे तू मारिबो निश्चय मारिबो ता नहले चांगो बाजिबो बे ଭାଇ ବସ୍ ତମେ ସେ ଚାଙ୍ଗୁଟା ବଜାଓନି ବସ୍ অথয় ভাবরে চাঙ্গো বাজিব ତୁ ଶବ୍ଦ ଶୁଣିଲେ ଏ ଶିବର ରକ୍ତଟା ଗରମ ହୋଇଯିବ ସେ ପୁଣି ଗୋଟାଏ ଫୋନ୍ କରି ବସିବ ନାଇଁ ଫୋନ୍ हे ऊपर वाला वो घना घुसोरिया जाति रे सबाखिया मणि सहणे पाउडर बिके मु कंकाल कोठीर बादशाह जहा जीवन अंत घटे
সে আস্তে আস্তে এই কঙ্কাল কোঠি ভিতরକୁ প্রবেশ করে just like you সাংবাদিক ইয়াপরে তো জীবনের আরম্ভ হব চণ্ডী চামুণ্ডাଙ୍କ কেলি কেলারব ও শরীর ମାନଙ୍କର বিকটাଳ অটহাস্য তারপরে বিজুଳି চমকিব ঘড়ঘড়ি মারিব বর্ষা হব বাদল ফটা বর্ষা ও তারপরে ସବୁ সুনসান সেই ଅନ୍ଧାର ଭିତରେ ଏ ଘନା ଘୁତୁଆ ହାତରେ ଥିବା ଭୁଜାଲିଟା ବିଳପିତ କରି ଉଠିବ ତାର କେବଳ ଦରକାର ପଡ଼ିବ ରକ୍ତ ତାଜା ତାଜା ଲାଲ ରକ୍ତ ତାଜା ତାଜା ମଣିଷର ରକ୍ତ সেই রক্তକୁ ପାଇବା ପାଇଁ ଏ ଘନା ଘୁଷୁରିଆ ନର ରାକ୍ଷସରୁ ପାଲଟି ଯିବ ବ୍ରହ୍ମ ଚଣ୍ଡାଳ ତାପରେ ତା ହାତରେ ଥିବା ଚାଙ୍ଗୁଟା ଅଥୟ ଭାବରେ ନାଚି ଉଠିବ ଖାଲି ନାଚି ଉଠିବ ତାଥେୟା ତାଥେୟା जल प्रवाह ऊपर वाला अरे संवादी को रखो तो ए समाचा पूरा लाल हो गला रे ये सलाठ को मो नाम करुछि तू सला मो सहित पंगा ने ना बोले ए संवादिकटा पंगा नेला सला 100 रु 100 नाम नेला मरला पर पत्थर कहीं थोड़ी उठू ए बस पोते मो बापार ठिकना दे दे बस तू मो बापा पाख में चली जी बस ए बस अरे थय धरे से बात थय ध निश्चय मु तो बापर ठिकनाटा देबी हेले तू खाली समय को अपेक्षा कर देबी रे निश्चय देबी अरे शिवा नहीं जा এইটা को नदी में फेंक दे
ଚୋପାକୁ ମାରି ଖୋଜୁଛି ଗୁଫାର ଠିକଣା। ଏ ଓକିଲ ଆରେ ଚୁପ୍ ହେଇଯା ରେ ଚୁପ୍ ହେଇଯା ଏଠି ସାଲା କାନ୍ଥ ବଣରେ ବି କାନ ଅଛି ବେ ଆଉ ସେଇ ଆସିକି ବାଟ ଯଦି ଆମ କଥାଟା ଶୁଣିଛେ ହେ ଉପରେ ବାଲା ଆମର ତ ପୁରା ଫୁଲ ଘାଇଲା କରିଦବ ବେ। बस ये सही चिकेन चावल बेबी ना दे 10 बाट भेंडिया को धरी हम पाउडर बेपा को माटी करवा बसलानी खाली कौन सती की मारी मारी हमको बेदम कर दी। अरे हे ऊपर वाला अरे एटा तो पूरा छनछनिया हरिणी अछि लो ए अरे केलु को कौथुलु पा तो आकु खाई बोले अरे खा रे खा ବହୁତ ଗୁଲଗଲି ଅଛି। हेलो ए सही मुह सही ओठ अरे सही गाल तो अरे चिक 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 तो सुंदरी गाल चिक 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 तो कुल्फी गाल चिक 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 तो कुल्फी गाल चिक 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 तो हनी गाल तो के देखिया बहेलू पागल बेलो लो बेलो कहते हो तो गेलो बहुत है ने हाथ दिया निकाउची ए बेबी ना होची हाई वोल्टेज करेंट हाथ दबो तो सब मरिबो तो हाई वोल्टेज करंट काम दबनी लो पूरा फ्यूज है आज माने तू आज फेस्ट हबु ना अरे हे ऊपर वाला अरे देख रे देख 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 मुसलाटा को तो भाबुतली पूरा नरम आउछे बोली एटा तो पूरा गरम अछि रे ओरे बाघा ओरे टाघा एटा को मन भर के खाओ रे नहीं बॉस आगे आपण खांतु आपण खाइ साला पर हम पैसा दौड़ी दे पाइ दिबु ना हे ऊपर वाला अरे देखिबा एटा केते कोन अछि अरे हे तू तो एकदम सुंदर अछो अरे कौन बासुची मो पूरा तो पूरा महू अच्छे बहुत है हाथ दिया ना कहूची ता न हेले ए बेबी ना कहानी को पिछाड़ी बनी कहानी को बिनो मो एटा को तो भाबुथले एकदम नरम अच्छे बोली एटा तो पूरा हाई वोल्टेज बाहरिला देखिबा देखिबा ए मिस बेबी नारो दम केते हंडिया वाले मारा कुसोना वाले हंडिया वाले मारा कुसोना वाले हंडिया मुके उधर दे दे टंका पैसा मारो नाई ना एटा उधर दे दे टंका पैसा मारो नाई ना एटा उधर दे दे
ଶୀଘ୍ର ଖାଇ ନିଅନ୍ତୁ। ମାଲଟା ସତେଜ ଅଛି, ଖାଇବାକୁ ମଜା ଲାଗିବ। ହରାମଜାଦା, ମୁଁ ତତେ କେବେ ବି ଛାଡ଼ିବିନି, କେବେ ବି ନୁହଁ। चमक चले सस्ता सुंदर नारी शोभा नेत्री मिस बेबीना कौन कहते घना गुरिका ऐसा करूंगा तैसा करूंगा लाख लाख तिल्ला लुकाउन की घना घुसुरिया विरुद्ध रे खड्डा करूंगा घना घुसुरिया देश को उखाड़ के फेंक दूंगा। अरे देखा तोर सही गुण ए घना घुसुरिया आज देखिबो तोर दम केते। अरे बाघा अरे टाघा এইটা को नहीं जाओ से रास्ता मझे फिंगी दब समस्ते देखिबे ए घना घुसुरिया विरुद्ध रे स्वर उत्तोलन करे से तार केते खराब अवस्था हुए। अरे नहीं जाओ এইটা को रानी तू पूरा मो सहित कटी करथिलु एमिति बंशी सुर शुणी पागली परी धाई आसिलु ए बंशीस्वर मते की किनिया करिछि के जानी ए बंशीस्वर सुनिबा मात्रे मु जेमिति पागल ही जाउछि। ता माने तू कहूचु ए बंशी मु बजेइबि नहीं अरे? ठीक अछि आज ठरु ये बंशी बाजिबो। अरे अरे नाइ सपन ए बंशी होछि मो जीवन मो हृदपिंडर स्पंदन ए बंशीस्वर मते बंचिबार नुआ राह देछि या बिना मु बंचि परिबिनी। आ तू कोन भाबुचु तो बिना बु बंची परिबी
तोते गोटे मुहूर्त न देखिले सात रंग मो पाई बेरंगी हो जाए, सात सुर बेसुरा हो जाए। मु कोन तो बिना बंची परिबी? आ सेति पई ए बंसीबो जे तमे मते पागेली सजे दियो। सत कहलो जीवन अधा बाटे मो हाथ छाडी चली जिबनी तो। अरे ये जीवन कौन जन्म जन्म पाई रानी सपनर आ सपन रानीर ये देहर पसरभुक्त मृत्यु थिबा पर्यंत तमे मोर आ तुमको नहीं अनेक स्वप्न देखी बरबेश आम घर को तमे साध बहु साजी झरका कोणरे मो पाए अनेक बुझला आउ तापरे मो पक्षीराज घोड़ा चढ़ी तुमको आम घर को ले जी आउ तापरे चौरा मूल रे संजय सकाळे तुम पाई मु शुभ मना सुती आउ तापरे किछि दिन गला परे आम घर को डोल डाल पार्टी आसी अच्छा भारी मजा हबो जा तमे भारी तमरे कचड़ चिरा आखि ढोल ढोल चली आ तुम गुलाबी उठर ना तुम प्रेम जमी मत मतवाला कर से मेडिकल कैंपस देखला परे मु खाली तमरी कथा भाबुची। हां सतरे डॉक्टर बाबू तमे ना बहुत हैंडसम आउ तम कोई पुआ भाग्य रे थिले मिले। भाग्य रे थिले कोन मु तो तुम हाथ पांथरे सतरे नै ना तुम बिना म बंची परिबिनी। आई लव यू नै ना आई लव यू। आउ मु कोन तम बिना बंची परिबी? तमको देखिबा परठू मो छाती रे कैनभास माने मो मन मंदिर रे मु केवल तमरी ना आंकी चलीछि। रियली श्योर तमे मते भलो पाओ। आई लव यू रोहन आई लव यू। आई लव यू नै ना आई लव यू।
फिट पार्टनर टे बाची आई एम प्राउड ऑफ यू सर आपण ए मोर भौणी नैना झियो भितरे हीराखंडे नहीं सर नैना होची मो रियल लव अच्छा अच्छा तमे ताले नैना को रियली लव करो ना टाइम पास करे पे जाओ नहीं रियल लव भाई रोहन बहुत भल पिला भाई आ जदी तमे अनुमति दबो ताहले हम मैरिज करबा पाई प्रस्तुत हबो अरे मु तो से कथा चाहूची केते बेले जे कहू कथा आउ डॉक्टर रोहन भली डॉक्टर पाई मु हाथ छड़ा करे पाई चाहू नाही हेले मो बापा ना मो भाई भाउजी न जणई अरे मैरिज हे गले समने कोन जानिबेनी आगो कोर्ट मैरिज ही जाऊ हो रोहन मो भाई जा कहउचंती तमे मो भाई को कथरे राजी हे जाओ हो ठीक अछि मु चाहूची गोटे घरे गोटे छात तले तम सहित रहइबा को प्लीज तबे राजी हे जाओ ना हो ठीक अछि मो नैना को कोर्ट मैरिज करिबी गुड वेरी गुड भाई आमे एथरो जीवो अरे जीवा को परमिशन आवश्यकता कोन अछि जते बेले लाइसेंस पाई सरछ तमे एबे मुक्त आकाशर बिहंग तुमको केही बाधा देबकु नाहंती आसी पारो ठीक अछि सर आमे एथरा आसुछु सार नुए भाई बाय भाई जगन महापात्र से दिन तू जमुना को मो हाथ छोड़े नहीं जाऊ
ସ୍ୱପ୍ନଟାକୁ ଜଳି ପୋଡ଼ି ସରକାର କରିଦେଇଛୁ। ତୁ ଯେମିତି ମୋ ସ୍ୱପ୍ନକୁ ଜଳି ପୋଡ଼ି ସରକାର କରିଛୁ, ମୁଁ ମଧ୍ୟ ତୋ ପରିବାରକୁ ଜଳି ପୋଡ଼ି ସରକାର କରିଛି। अरे काहाकू जाली पड़ी पाउंस करदो भाई कौन है आज एते सीरियस कहीं अरे खुशीराव तू केतळे आसिलु अरे पुलिस चाकरी करिस परा दलाल जोटी पुलिस सुंगी सुंगी माने तू कौन कहबा चाहू? अरे जानिबा को पाइली ए पार्क रो पछपटे ब्राउन सुगर बिजनेस चल घर घुसीर लोक माने ये शहरटा को बदनाम कर दे। अरे हाथर किछि प्रमाण नथिबारु मु किछि करि पारनु नहले सेमारा को मु उचित लेसन देई था। अरे ना ना भंडा घुसुरिया जड़े भल समाजसेवी से घुसुरी चराए पेट पोषे बड़का अर्थरे गरीब मानक बांटी दिए और तोते जे इनफॉरमेशन देछि से गोटे भूल इनफॉरमेशन देछि। तू ड्यूटी आसु जा घर को जा मु आसी ନାଇଁ ସାର୍ କିଛି ଗୋଟେ ସନ୍ଦେହ ହଉଛି। या भीतर निश्चय किछि गड़बड़ अछि। ନିଶ୍ଚୟ ସାର୍ ଇଏ ଜଣେ ଏମିତି କାହିଁ କଥାବାର୍ତ୍ତା କରି ତାଙ୍କ ଭିତରେ ଗୋଟେ କିଛି ସନ୍ଦେହ ଅଛି। ओ आमे भी देखिबा ସାର୍ केते दिन पर्यंत समान पुलिस इंस्पेक्टर दे चले ଠିକ ଅଛି ସାର୍। किए से है प्रिया तिलक हा मां किए से है प्रिया तिलक हा मन दिल छाती रे से दिन चांदनी राती रे से दिन पूनमी तिथि रे से दिन चांदनी राती रे से दिन पूनमी तिथि रे ओ मैडम ओ मैडम ओ मैडम नमस्कार भाबिले बाबूजी दादा चाहिले देखुजी दादा कौटी लुचिले तू होजुजी खाली मां पेंडो भाई तमे तमे मोर बाळ बेपार करूछ बारर भल बेपार सतरे ये तेल लाभ मां ए तू जो ये केंडा केंडा बाल रखिचु कोन हैला से मु भाबुची फूलो नगै सब चाची मांडा बाबा मालो बाबा ना दरकार नै तमे देखुलो इलो मालो केते नंबा सेटा देखिलो आगुरो हाथ मारि दिलो ए जे फेर धरा जाइनी मोर दरकार नै आउ थरे मारी कोन हैला सेई दिन ठारू ए फुरो का देहर मरा देखुनु किमितिया रोही रोही की रोहणिया हेई गलानी आजी भाबुची तो बाल सब काटे सपा ए मां मु कोन मन्ना करूची हेडी बा एडी नाकु बसना जा करबा कथा जल्दी जल्दी कर दियो ता नले मोर बाल को डाउ को बुढ़ा डासिले किछि करे दबनी ये तेबे तो हबो छोड़ा आगे हाथ तो मारी तापरे जाई कि चिप्पिनी तापरे टाणी तापरे जाई कि पूरा नगैनी काठी देई कि तोते पूरा नांडी करी दे ए रो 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 कोन कइलो आगे चिप्पिबो तापर पुनी टाणीबो तापर खुर लगै चांची दबो ये पुनी कोन बा बाल बाल चांचिया पुरबुरु आगे हाथ तो मारी ए नले साइज जा
ଜାଣିବି କେମିତି ଏ କି ପ୍ରକାର ବାଳ ମୁଁ ଜାଣିବି କେମିତି ଯଦି ତୋ ବାଳ ଖସିଲା କି ଛିଡ଼ିଲା ଶଳା ହାଇବ୍ରିଡ୍ ବାଳ ସେ ହାଇବ୍ରିଡ୍ ବାଳକୁ ଇଏ କୁରୁକୁ ଲଗେଇକି ପୁରା ଏତେ କାମ କଲା ବେଳକୁ ମୋ ବା ଆସି ଯାଇଥିବ ଏ ତୋ ବା ସେ ଶଳା ବୁଢ଼ା ମୋର ଚିଟଫଣ୍ଡ ପଇସା ଖାଇ ତା ଝିଅକୁ ମୋ ଅତର ବନ୍ଧା ଦେଇ ଯଦି ସେ ଆସିବ ଏଇଠି ପାଟିର ବିଣ୍ଡା ଦେଇକି ଚୁପିକି ବସିବ ସବୁ ଦେଖିବ କିଛି କହିବ ଏ ମା ଏମିତି ଛପରାଙ୍କ ଭଳିଆ କାହିଁକି ହଉଛ ବା ତମେ କ'ଣ ମୋ ସାଇଜ ଜାଣିନ କି ସବୁବେଳେ କ'ଣ ସାଇଜ ସମାନ ରୁହେ ଶଳା ପାଣି ପବନ ଯେମିତିକା ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇଯାଉଛି ସେ ଶଳା ସେଇ ପ୍ରକାର କେତିକାଳେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଉଛି କେତିକାଳେ ଛୋଟ କେତିକାଳେ ବଡ଼ ହେଇଯାଉଛି ଆଉ ହଉ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ସେସବୁ କଥା ଛାଡ଼ ଏଥର ଆସ ମୋର ଦେଖ ସରକାର କ'ଣ କରିଯିବେ ମୋ ହାତ ଦେଇଟି ବି ସେ ବଡ଼ ହେଉଛି ଏମିତି ଦେଖି ଦେଖି ରାତି ପାଇଦବ ନା କ'ଣ ଯେ তোর যেমিতি টেম্পরেচর চাপিছি সোয়া মু যদি হাত ন মারিবি সোয়া এই সোয়া টুকা বইছেন সব সমাজ না এই মা মারিবা মারিবা হউছ জলদি মারু না মারিনি হেইটি মাইনি দিলা মা सिंदूर देवी तोते कंकण देवी तोते पानिया देवी तोते आईना देवी तोते सिंदूर देवी तोते कंकण देवी तोते पानिया देवी तोते आईना देवी तू राजी हेले पिंधिबी मो बाहाघर जोड़ झुरुची आहा आहा तो पाई मरुची मीठा मीठा चाहड़ी तोर कुत कुत करुची किछि किछि होची भारी मजा लागुची आउ पारी हबनी ये टुका टुकुली जा हेलेनी मठ पछ पटकू देख आम गाँ से पुड़ा पोखरी आड़ी देख कि उतुआते एड़ा होचंती हासला एड़ा देखी हबनी आउ
କେତେ କହିମି କାହାକୁ କହିମି କେଇଟି କହିମି ଆଉ ଅବସ୍ଥା ଖରାପ ହେଲାଣି ଭାଲୁ ପକୁଡ଼ି ଆଣିକି ତ ଯାଇ ହଉନି ଦିନ ଦି ପରେ ଭାରି ଗନ୍ଧିଆ ଛି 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 ये पार्टी करते टिके अपेक्षा करो आमे टिके व्यस्त रहछु आई लव यू के मोटा किए बे मो घर भीतर तेंडार पानी छाड़ुछ किए बे किए बे किलो ये किए लो हाय कौन चलथिला बेठी जमी देखुतुली तुम जमी तुम जमी एते टाण हाँ आम लंगल मुला नहीं तो मुनर आ बड़ रहता ना कि किलो एठी कौन होला मते जा लागुची तुम अधिक परिश्रम कर दीछ चलो ना घर भीतर को चलो तेल मार के मालिश कर आज मते बापर गुड़ थरे घसछु साले छुआ एका पहाड़ पिटिमी तो गुड़ घसा छोड़ देमी अबे तू एठी केडी गाइलु हां तमे काऊ बुझिब से जंत्रणा ससुर जी सबु बळ चली जाईची हेटी ससुर जी भल बिहन मुठे बुणीची हां हाइब्रिड बिहन सला मुन आर वर्ष एई दिन बेलकु हमर कुळरे गुटा छुआ आडिके जाना की खेलुथबो सेति भाई मते लागुची पेट भीतर केडे कामुडी दउची मांडा मुनरे होची देखो प्रथम सेमती लागिबो एटा नियो पड़िची जेतिकाळे फुल कांथ उठी जिवो सेतिकाळे सब जा पड़ी जिवो बे मु नथिला आले तू मो घर भीतर पसिकी मो सज झियो को असज कर साइलुनी तू सो एते बे तो हबे सेति पई कहउची जेते शीघ्र पाछ हाथ को दिया तो करि दियो नने तम झियो बा न होनु मा हेइ जिवो हाथ को दिया तो हबो ए डाले आसुची डार्लिंग बाय करनी लगा हमरा जियरा डरनी लगा सुनो आउ थरडा कोण एक डाकला हेइती बा न होनु हेइती बा हेला पर केइती जाऊ न आसुची ससुर जी टिके करिमी कोण ओलाम चुप व्यास को क्या कहू रे ए बापा बापा लबो किया कहिने मु जाइथिन बाहर को बोलते ये साला रामबुड़ा मते कहउची कुरकुरी खा मु कहिनी मो बापा कतरा पैसा नहीं किस करमी कहउची बाकी रो खाई दे मु तो बापा तू नहीं जिमी रे खाउछु कासे कुरकुरी से उतकोला तो पैसा पाई ओले तते दउची तू खाई की पाडुछु से घर गुटा रही होनी ई पाड तू पाडुछु बे ओ बापा ओ ला मोगुटा कुरकुरी खाई मिलो ना कुरकुरी खाना सेड़ा दिह खराब होची खाली पाडुछु ना लो मु खाई में तू उडा काकुड़ी खा दिह को बड़ हबो खाई दे मु नरेंद्र बाबू दुकान में आइसक्रीम खाई में मु काकुड़ी खाइबिनी बापा मते तो दिन काई काकुडी खाइबा को जाइबा ए देखुछु ना से केरा सांड होले आइची न खाइने ता चेहरा रोइबो लो दीदी तू किछि बुझुनो बापा जदि आज मते न दबो काली की मु ताको पुसेमिनी तू तो पेंटू सागर नारे नारे होचु 2 दिन पर ता घर को बहु होई की जीबू ए चलो मालिक आज खुशी ही मते 5000 टंका बोनस देइचंती एई टंकारे मो भाई भौणी माने पाई मु भलो पोशाकटे किनी देबी से माने पोशाक देखले भारी खुशी हेई जिवे
ଯଦି ପଇସାଟା ନାମ ନବ ଆଉ ଏ ପାଗଳ ବାବା କ'ଣ କରିବି ମୁଁ ଏ ଘରକୁ ଗଲେ ତ ଭଉଣୀ ପଚାରିବ ଭାଇ ଏ ଡ୍ରେସ୍ ଆଣିଲ ଏ ଭାଇ କହିବ ଦଶହରା ପୁରା ଡ୍ରେସ୍ ଦବ ବୋଲି କହିଲ ଏ ଡ୍ରେସ୍ କାଇଁ କ'ଣ ଜବାବ ଦେବୁ ତାଙ୍କ କଥାରେ କହିଲି କିଛି ଦେଇପାରିବିନି କିଛି ଦେଇପାରିବିନି ସେମାନଙ୍କ ଶୁଖିଲା ମୁହଁ ଦେଖିଲେ ମୁଁ ସହ୍ୟ କରିପାରିବିନି କ'ଣ କରିବି ପାଗଳ ଭାଇ ଏତେ ଟଙ୍କା ମୋତେ କିଏ ଦବ ଆରେ ଭିକ ମାଗିବୁ ମରି ପରି ଏ ପୁରୀ ବଡ଼ ଦାଣ୍ଡରେ ଚିତ୍କାର କରି କରିବୁ ବାବୁ ଗୋଟେ ଭିକ ଦିଅ ବାବୁ ଗୋଟେ ଭିକ ଦିଅ ପାରିବିନି ପାରିବିନି ତା ଦ୍ୱାରା ମୋତେ ଭଲ ଲୋକଟା ମୋତେ କାହିଁକି କିଏ ଭିକ ଦବ ତାହେଲେ ଯା ତ ମାଲିକ ପାଖରୁ ଆଉ 5,000 ଟଙ୍କା ବୋନସ୍ ନେଇ ଆସି ସମ୍ଭବ ଆରେ ଯଦି ସମ୍ଭବ ନୁହେଁ ତାହେଲେ ତୁ କ'ଣ କରିବୁ ସେ କଥାଟା ଚିନ୍ତା କର କେମିତି ତ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନଙ୍କୁ ବୁଝେଇ ସେଇ କଥାଟା ଚିନ୍ତା କର ତାଙ୍କ ଶୁଖିଲା ମୁହଁ ଦେଖି ମୁଁ ଧୈର୍ଯ୍ୟ ଏ ମୋ କଥାଟା ମାନ ବୁଝିଲୁ ଏ ପୁରୀ ବଡ଼ ଦାଣ୍ଡରୁ ତୋ ଘରଟା ଅନେକ ଦୂର ଆଉ ତୁ ଯଦି ଏଇଠି ଭିକ ମାଗିବୁ କେହି ଚିହ୍ନି ପାରିବେନି ତତେ ତା ଛଡ଼ା ଏଠି ଭଲ ମଣିଷ ଗୁଡ଼ାକ ଯାହାର ହାତ ଗୋଡ଼ ଠିକ୍ ଠାକ୍ ଅଛି ପେଟ ପୋଷିବା ପାଇଁ ସେମାନେ ବି ଭିକ୍ଷାବୃତ୍ତି କରୁଛନ୍ତି ଆଉ ତୁ ଯଦି ଭିକ ମାଗି ତୋର କ୍ଷତି କ'ଣ ତା ଛଡ଼ା ତୁ ଯଦି ମୋ କଥାଟା ମାନିବୁ 2-4 ଘଣ୍ଟା ଭିତରେ ଟଙ୍କା 5,000 ରୋଜଗାର କରିଦେବୁ ହେଲା ସେଇ ପଇସାରେ ତୋ ଭାଇ ଭଉଣୀଙ୍କ ମାନଙ୍କ ପାଇଁ ଡ୍ରେସ୍ କିଣିକି ନେଇଯିବୁ ପାରିବିନି ପାଗଳ ବାବା ମୁଁ ପାରିବିନି ଲୋକମାନେ ମୋତେ ତାଚ୍ଛଲ୍ୟ କରିବେ ତା ଛଡ଼ା ମୋତେ ଇଏ ପୋଷାକରେ କିଏ କାହିଁକି ବି ଆରେ ଅଛି ମୋ ପାଖରେ କିଛି ଚିରା ପୋଷାକ ଅଛି ୱା ମୁଁ ସେଇ ଚିରା ପୋଷାକ ପିନ୍ଧେଇକି ତୋତେ ଏମିତି ପାଗଳ ବେଶରେ ସଜେଇ ଦେବି ଯେ ଆରେ ତୁ ମାନେ ଏ ଦୁନିଆରେ ତୋତେ କେହି ଚିହ୍ନି ପାରିବେନି ଆରେ ତୁ ତ ତୁ ନିଜକୁ ନିଜ ଚିହ୍ନି ପାରିବନି ଆଉ ପାରିବିନି ପାଗଳ ବାବା ମୁଁ ଭିକ ମାଗି ପାରିବିନି ଆରେ ତୋର ଶୁଭଚିନ୍ତକ ହିସାବରେ ମୋର ଯାହା କହିବାର ଥିଲା ମୁଁ କହିଦେଲି ତେଣିକି ତୁ କ'ଣ କରିବୁ ନ କରିବୁ ସେ କଥାଟା ନିଜେ ଚିନ୍ତା କର ମୋର କହିବାର ଥିଲା ମୁଁ କହିଦେଲି ହେଲେ ଥରେ ଭଲ ଭାବରେ ଚିନ୍ତା କରିକି ଦେଖ ଘରକୁ ଗଲେ ଭାଇ ଭଉଣୀମାନଙ୍କର ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଦେଇପାରିବୁ କହ ତୁ ଭିକ ମାଗିବୁ ନା ସେମାନଙ୍କ ମନରେ ଦୁଃଖ ଦେବୁ ଭିକ ମାଗିବୁ ନା ସେମାନଙ୍କ ମନରେ ଦୁଃଖ ଦେବୁ ଆରେ ଭିକ ମାଗିବୁ ନା ସେମାନଙ୍କ ମନରେ ଦୁଃଖ ଦେବୁ ଆରେ କହ ଭିକ ମାଗିବୁ ନା ସେମାନଙ୍କ ମନରେ ଦୁଃଖ ଦେବୁ ମୁଁ ଭିକ ମାଗିବି ମୋ ଭାଇ ଭଉଣୀଙ୍କ ପାଇଁ ମୁଁ ଆଜି ବଡ଼ ଦାଣ୍ଡରେ ଭିକ ତାହେଲେ ଚାଲ ସେ ଗଛ ମୂଳକୁ ଚାଲ ମୁଁ ତତେ ସେଇଠି ଭିକାରୀ ବେଶରେ ସଜାଇ ଦେବି ସେଇଠିକି
ভিকা দিয়া বাবু মুখে ভিকা দিয়া সুখ মাগবি হস মাগবি মাগিলে মেরুছি আজি আজোড়ায় সুখ মাগবি না হস মাগবি মাগিলে মেরুছি আজি আজোড়ায় অভাবী মনিষটিয়ে অভাব বুঝিব কি অভাবী মনিষটিয়ে অভাব বুঝিব কি হাত পাতিয়া গুহারি করুছি হাত পাতিয়া গুহারি করুছি মতে বঞ্চি দিয়া বাবু মুঠে ভিক দিয়া বাবু মুঠে ভিক বাবু মুখে ভিকা দিয়া বাবু মুখে বাবু মুঠে ভিকা দিয়া বাবু মুঠে ভিকা দিয়া বাবু মুঠে ভিকা দিয়া বাবু মুঠে ভিকা দিয়া ତମେ ତମେ ଶେଷରେ ବଡ଼ ଦାଣ୍ଡରେ ଭିକ ମାଗିଲ। ଏଇ ଭିକ ମାଗା ଟଙ୍କାରେ ମୁଁ କ'ଣ ପାଠ ପଢ଼ୁଥିଲି? କାହିଁକି ଭାଇ କ'ଣ ପାଇଁ ଆମମାନଙ୍କୁ ମିଛ କହିଲ? କାହିଁକି ଆମ ବିଶ୍ୱାସର ବିଷ ମିଶାଇଲ? ଚୁପ୍ ହେଇଯାରେ ଆରେ ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣୁ ଟିକେ ଚୁପ୍ ହେଇଯା ଟିକେ ଚୁପ୍ ହେଇଯା କାହିଁକି ଚୁପ୍ ହେବି? କ'ଣ ମୋତେ ଶୁଣେଇବ? ପ୍ରକୃତରେ ମୋ ଭିକାରୀ ନୁହେଁ ମୋ କଥା ଟିକେ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ମୋ ନାଁଟା ପାଟିରେ ଧରିବା ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ। ମୁଁ ଗୋଟେ ଭିକାରୀର ଭାଇ। ଏକଥା ଭାବିଲା ବେଳକୁ ମୋ ମୁଣ୍ଡ କ'ଣ ହେଇଯାଉଛି। ଆରେ କୋଉ ପରିସ୍ଥିତିରେ ପଡ଼ି ଭିକ ମାଗୁଛି ସେ କଥା ଟିକେ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର କ'ଣ ଆଉ ବୁଝାଇବ? କେମିତି ବୁଝାଇବ? ମୁଁ ଏଠି ଏ ବେଶରେ ଦେଖି ସାରିଲା ପରେ ମୁଁ ଠିକ୍ ବୁଝି ସାରିଛି। ଆରେ ସତ କଥାଟା ଜାଣିବା ପାଇଁ ଟିକେ ଚେଷ୍ଟା କର କି ସତ କହିବ? କେତେ ଆଉ ବାହାନା କରିବ? କେତେ ଖୁସିରେ ମୁଁ ଘରକୁ ଫେରୁଥିଲି। ଶେଷରେ ଏ ବେଶରେ ଦେଖି ସାରିଲା ପରେ ମୋ ପାଦ ଦିଟା ଅଟକି ଯାଉଛି। ଛି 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 ଏତେ ବଡ଼ ନିର୍ଲଜ୍ଜ ତମେ। এটি সমস্ত বেঈমান। হে মଣିଷ এটি ସବୁ ଗଛ ଲଗାଇବ ହେଲେ ମଣିଷ ଗଛ ଲଗାଇବନି। ସବୁବେଳେ ନିଜେ ବଞ୍ଚିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବ, ଅନ୍ୟକୁ ବଞ୍ଚେଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବନି। ଯଦି ଅନ୍ୟକୁ ବଞ୍ଚେଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ତାହେଲେ ସେ ତମକୁ ମାରିଦେବ। ଆରେ ହେଇ ତୁ କାହିଁ କାଞ୍ଚୁ? ତୋର କ'ଣ ହେଇଛି? ବୁଝି ପକା ବୁଝି
ପକାଇ ଆଖିରୁ ଲୋକୁ ରୋହନଟା ମତେ ଭୁଲ ବୁଝି ଚାଲିଗଲା ଆଉ କେବେ ସେ ଘରକୁ ଫେରିବନି। ଚାଲିଗଲା ତ ଆରେ ଯାଉ ସେଇଟା ଗୋଟେ ସ୍ୱାର୍ଥପର ମଣିଷ ସେ ତାର ସ୍ୱାର୍ଥ ପାଇଁ କାହାର ଗୋଡ଼ ଧରି ପାରେ ତ କାହା ତଣ୍ଟିରେ ଭୁଜାଲି ବି ମାରି ଦେଇପାରେ। ଆରେ ସିଏ ଯେତେବେଳେ ମୋ କଥା ଚିନ୍ତା କଲାନି ତୁ କାହିଁକି ତା କଥା ଚିନ୍ତା କରୁଛୁ କହିଲୁ? ଆଖିରୁ ଲୁହ ଗୁଡାକ ପୁଛି ପକା ତା କଥା ଭୁଲି ଯା। ଆଉ ସେ କେବେ ଘରକୁ ଫେରିବନି। ଆରେ ନ ଫେରୁ ଆରେ ନ ଫେରୁ ପାଗଳ ବାବା ଆରେ ସମୟକୁ ଅପେକ୍ଷା କର ଏ ଛାତିକୁ ଦମ୍ଭ କର ଦେଖିବୁ ଏ ସମୟ କୁଆଡେ ଯାଉଛି। ନିଜେ ଅପେକ୍ଷା କର ଆରେ ଟିକେ ଅପେକ୍ଷା କର।